कहाँ ले उठाही? डौकी मन करा गोठियात होही। डौकी मन करा गोठियात होही? त डौकी पटाए हे हमर करिया हा, अउ भी तीन झन पर्री पर्री डौकी। ई करिया भड़वा करा अइसने अइसने डौकी पट घलो जाथे। आवा, आवा, बैठा, बैठा। त आए हन त बैठबो नहीं त खड़े रहिबो का ओ? नोनी, ए नोनी, सगा मन आगे हे ओ, चाय बना दे। हाँ दाई, बनात हूँ। कैसे गा दाऊ के बाबू, घर द्वार ह बने हे? हाँ, बने तो हे, लेकिन ये थोर थोर महकत हे कहाँ? अरे, तोर गोड़ ला देख, गोबर ला कचकच ले खूंद डारे हवस। अरे, अरे, तभे मोला गोबरहिन गोबरहिन महकत हे। अउ बतावा, आए म कोनो परेशानी तो नहीं होइस? नाही, कोई परेशानी नहीं होइस। नहीं होइस होही, कहाँ ले होही? ई पक्की रोड बनवा डारे हन, इहाँ उहाँ ले सफ्फा। ये तुमन बनवाए हे रोड ला? हाँ त, ठेकेदार ए नोनी के बाबू हा, उही हा तो बनवाए हे। अच्छा, कौन सारा बनाए हे रे रोड ला? इहाँ उहाँ ला गड्ढा हे। हाँ, मस्त बनाए हे, मस्त बनाए हे। त कहाँ हे ठेकेदार साहब हा? मैं का जानी हाँ जी, कुछ ला बता के मोला थोड़ी नहीं जाथे। फोन कर देवा ना ता, सगा मन आए हे कहिके बुला लेवा। नोनी, फोन कर तो तोर बाबू ला बेटी। दाई, बाबू के फोन ह बिजी बतात हे ओ, नहीं उठात हे। कहाँ ले उठाही? डौकी मन करा गोठियात होही। डौकी मन करा गोठियात होही? त डौकी पटाए हे हमर करिया हा, अउ भी तीन झन पर्री पर्री डौकी। ई करिया भड़वा करा अइसने अइसने डौकी पट घलो जाथे। दई, अदरक डालो चाय म। हाँ, डाल दे, अगरियाए हे तोर बाबू के पैसा ह। शक्कर कतका डालो? एक बोरा ला डाल दे, अगरियाए हे तोर बाप के पैसा ह। रोज रोज सगा आथे, ओमन ला चाय पिया पिया के शक्कर ह सिरा जाथे 10 किलो ह। नाराज मत होइहा, शक्कर डाले बर एकर ले नी कहत हूँ कि जादा खाए ले शुगर हो जाथे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। नोनी, चुटकुन डाल देबे रे। त यही हरे तुहर टूरा? हाँ, हाँ, बने देख लेवा। हाँ, हाँ, यहू ह सांवर करू ए, हमर करिया भड़वा कस थोड़ी ना करही, डौकी पटाए कस। नहीं, नहीं, हमर चिंटू ह अइसना नोहे हवय, गाय, गाय, एकदम सिधवा लइका ए। हाँ गा, गाय कथस तहूँ ह, गाय टूरी मन ला कहिथे, बइला का ना बइला। हाँ, हाँ, बइला ए, बइला। बइला ए? रंग रूप के हिसाब से तो एहा भैंसा लागत हे। हाँ गा बाबू, इहाँ तो मोर बेइज्जती होत हे गा, बेइज्जती। त तोर कोन करा इज्जत हे बे? चुपचाप करा, शादी हो जात हे तेला देख, कम से कम इतना तो हो जाही। देखे गा बाबू, किसे कथस? ये भारी खूबसूरत हे गा, भारी खूबसूरत हे। ये ले गा चाय। नहीं लगे बेटी, एकर जरूरत नहीं रहिस। का जरूरत रहिस ऐसे कहे के? चाय मिल जात रहिस, तेहू ला फेंकवा दे हे। कैसे वो बेटी, चाय ला कैसे गिरा डारे? गिराए नहीं हो, फेंके हो, तुच मन तो कहे रहा, एकर का जरूरत हे। त बतावा समधी, कैसे लागिस हमर लइका हा? ओ भैया हो, अभी कहाँ के समधी, अभी रिश्ता पक्का नहीं हो हे। त बहन जी, हमर लइका हा कैसे लागिस? कैसे लागिस? करिया तो लागिस। देखे म पता थोड़ी ना चलथे जी, का करथे का नी करे, वो सब ला जानबो तभो तो बताबो कैसे लागिस, है ना बेटी? हव दाई। हाँ, हाँ, सही कहत हा। हाँ, त का करथे तुहर करू हा? अभी तो कुछु नी करत हे हमर दाऊ हा। तैं हा टेंशन मत ले, एकर ले बढ़िया बढ़िया रिश्ता देखे जाबो। हाँ, त उहाँ भी बेइज्जती करवाहूँ कदे। चल पहली घर, बाद म देखबो। बाबू, फूफा, मैं बर बिहा नी करूँ अभी। कुछु नी करे कहिके भैंसा सही लतिया के खेद दिस। जब तक मैं कुछु कर नी लूहूँ, तब तक शादी नी करूँ। अउ का करबे त? पढ़े के बेरा तो तैं भैंसी चरात रहे। कौन सारा हा भैंसी चराए बर भेजिस रे ओ घनी? बाप ला गारी देबे रे, बाप ला गारी देबे।